अस्सलाम वालेकुम दोस्तों, पंहिंजा ड्रामे जी नई ज़बरदस्त बहितरीन अपडेट में तव्हां सभिनी दोस्तनि खे दिली ॿारनि खे दिलि ॿारनि खे सिंधी ॿारनि खे ख़ुशि आमदीद। रिव्यू कंदासीं शाहिद कोसोबर यूट्यूब चैनल में सिंधी ड्रामा पंहिंजा वेरी हिकु बहितरीन ज़बरदस्त ड्रामो आहे। तव्हां ॾिठो दोस्तों, कहिड़े हिसाब सां कामयाबु पियो वञे। सिर्फ़ु हिकु किरदार खे कम ॼणा पहचान हिकु त जेको आहे दरिया ख़ान जो किरदारु थियो त आहे ड्रामे में दिलचस्प आहे, पर सम्झ में नथो अचे उहो किरदारु कहिड़ो आहे। तो सामल जो किरदार भी कंहिंजे लाइ हले थो, छाजे लाइ हले थो, उन जी भी का ख़बर न आहे कंहिंखे। उन जो किरदार बि सम्झ में कंहिंखे कोन थो अचे। अगरि जाबर जो किरदार त सम्झ में अचे थो त उहो चाकर खान जो दुश्मन हुयो, रावण जो बि दुश्मन आहे। अकबर जो किरदार बि सम्झ में हाणे अचे थो त उहो बि दुश्मन आहे रावण जो। बाक़ी दरिया ख़ान ऐं सावल जो किरदार कंहिं कम जो न बचो आहे। अचण वारे एपिसोडनि में बि इहे सीन ईअं गॾिजी सॾिजी पिया विढ़ंदा, को कंहिंखे कुटींदो, को कंहिंखे। शेरल वारनि जो किरदार बि हिते ड्रामे में कोन हुयो, ज़ोरी इन खे बि विढ़ाए रावण सां सिधो करायो अथनि। दोस्तों, अॼु जो वीडियो पोइ आहे पंहिंजे पुॼाणी ते मिलंदासीं तव्हां सां कंहिं ॿिए वीडियो में। अगरि अपडेट सुठी लाइक सब्सक्राइब शेयर करणु न विसारींदा शाहिद कोसोबर यूट्यूब चैनल खे।